देखबे मोरी गोइल कारी ई ओकर खानदानी कुछ चलल आवता उहे कइले सकर फुवा उहे कइले जिसे मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रही सो मगर जब दूसरा के घरे जाली सो तो हजार गो लगली सब भावे करे जैसे अपने घरे जब आटा साने लिसो तो पसेना टप टप चुवत रही मगर जब दूसरा के घरे जाली तो कहली सो बाप रे बाप ये कितना गर्मी होता है का घर लाइट नहीं का तू को देखब जे लाइट बड़ा जब काट हो जब के हित ना क्या करले ना कन काहे बच्चो दबा लाइट काट देले सो तलू मेहरा कही अरे बाप रे बाप हमरी गांव तो 1 मिनट लाइट ना कोटेला हो देखबू जे कितना गर्मी तो बहुत करता अपन ब्लाउज खोल के फेंक दी तलू मेहरा कही रे बाबू रे तनी हो लाइट वाला तने फोन करबे देखबे मोरी गोइल कारी बिल्कुल हमने के घर में होला हमने की बेटी बहन ये सब बोले जब कोनो रिश्तेदार अक्सर आवेला तो लाइट में कट जाला ये सब चीज मानल है जैसे कोनो घर में हमने के परिवार में जब शादी विवाह होला जैसे आजवे हमने के भैया के यहाँ मुंडन बाबू के ते मुंडन में कुछ मेहरारू ऐसा आयल ऐसा ओकनी के और कोनो चिंता नहीं के खाइल के पियल के आइल के गोइल ओकनी के एके चिंता रहेला केकर मंगलसूत्र बड़े बड़े केकर कान में के पहिन के बड़े बड़े आइल बाकी घर जाकर लहरा लगावे इतनी बात है कौन कुतब के हमरो को बन तो जब ना मोगिन के बर्दाश्त हो तब पूछियो लेली से कहली सो दीदी कौन में के बनल का तू कह हो देखबो बनवानिया का करी तू कह हां पैसा करीबा त बनी ना तू कहां पैसा करीबा हो उ त आई बीजे बाबू कमाता नहीं ना मास्टरी का नौकरी करी ले उ सारा लइकन की पढ़ाई में झोंका जला उ त हमर बुढ़िया को बकरी रखल रहनी ना उहे बकरिया बेच के चना को कबो हमने की परिवार ये चीज बोलेला कुल हमने की घर में होला ना जैसे कबो हम एगो वीडियो बना के डालनी एगो संदेश देले बानी क्योंकि हमने के घर में हमने के परिवार में हमने के गांव में हमने के शहर में जब कोनो लड़का लड़की जब प्यार करेला सन जिससे घर से भाग जाला सन चाहे अपने प्यार की कामयाबी जब पा जाला सन तो है मर्दन के कम भी रहल बा के मौगिन के ढेर भीड़ रहल तो बिहाने मेहरारू कहली सो ए बहिना ये ना सुन ना भी तो जब वो ये तक का हो का कहत कुछ नहीं ना कोई हमरा पूर्व शख्स बना दो तू कोई एगो बात जननी हो तो हो ये दादा जननी हो तो देखलू रास्ता चलत रहता बुझाचल कैसन कांड करी हो बुझ मूड़ी गड़ाइए दिहल सब तो ये तने बतिया कर तोहर में एगो तीसर की मेहरा हुआ जी तू कही अका जी का बतियावत तो नहीं लोती कोई बाप रे बाप आवेले जे खेला करे इहे न खा जरती कोई घर मार देना वा कच्छी लगौले रहिलो तू मेरा लुआ कही एमे खेला करे के बाजी ओकर खानदानी कुछ चलल आवता उहे कइले सकर फुवा उहे कइले कुल हमनी के में होला मगर ये वीडियो से को संदेश भेजले बानी कि हमनी के कुछ ऐसा गलती नहीं खे करे के कि हमनी के परिवार के ऊपर जिंदगी भर उंगली उठत रहे हमनी के तो 2 सेकंड में गलती सही कर रह जाए मगर परिवार के हमरा जिंदगी भर लोग कही ये सुनील तार लइकवा है कैलाश तार लइकनिया है कैला तो हमनी के ही नहीं खे करे हमने अपनी वीडियो से हर एक संदेश भेजिले कि कम से कम ये उस चीज से लोग सीखे ना।